प्रणाम। हमार नाम है बिमला। बिमला किचन भोजपुरी में रउआ लोग के स्वागत बा। बहुत ही आसान एगो रेसिपी लेके हम आइल बानी। एक शिमला मिर्च, कैप्सिकम और प्याज से ही बन के तैयार हो जाई नाश्ता। तो चलिए देखल जाओ कइसे बनेला। एकरा खातिर कैप्सिकम के काट के रिंग बना लेवे के बाटे। गोल गोल काट के बीच वाला जौन एकर पार्ट बा एकरा के निकाल लेवे के बा। निकाल के एकरा के रिंग के शेप में रख लेवे के बाटे। बीज के जौन पल्प बा और बीज बा ओकरा के निकाल के और प्याज के भी सेम प्रोसेस से काट लेवे के बाटे। काट के एकरा के उंगली से दबा के एकर बीच वाला निकाल देव। जौन छोटा वाला बा तो जौन बड़ा वाला बा ओकर रिंग रिंग करके रख लेव। ए तरह से रख लेवे के बाटे। और छोटा छोटा प्याज काट लेव, कैप्सिकम काट लेव और थोड़ा सा गाजर भी काट के रख लेव। धनिया पत्ता के भी बारीक काट लेवे के बाटे। सब सब्जी के काट के एक जगह रख लेम। सारा सब्जी कट के तैयार हो चुकल बा। एकरा के साइड में एगो दोसर बर्तन में रख लेम। ओकरा बाद एगो कटोरी लेम। कटोरी में अंडा तोड़ लेम। 3 गो अंडा तोड़े के बा। तोड़ के एकरा में नमक डाल के और फेंट लेम। थोड़ा सा गोल मिर्च, क्रश कइल गोल मिर्च कूट के रख लेम। वही गोल मिर्च के डाल के और एकरा के अच्छे तरह से फेंट लेम। और फेंट के और जौन सब्जी काट के रखल बा ओकरा में मिक्स करके अंडा के सब्जी में मिला देवे के बाद जौन कटल सब्जी बा वही में ही अंडा के घोल के डाल देव। एक बार सब्जी के साथे भी एकरा के बढ़िया से मिक्स कर लेव। इस तरह से घोल बना के तैयार कर लेवे के बाटे। अब चढ़ाव गैस पर एगो पैन में थोड़ा सा तेल डालब। 1 चम्मच तेल से ही नाश्ता बन के तैयार हो जाए। में बहुत ज़्यादा तेल ना लागेला। ये चलते ये हेल्दी भी बहुत बा। ये बच्चन के तो बहुत ही पसंद आई। रउआ लोग एकरा के एक बार ज़रूर बनाए और हमरा के बताएब कि आप लोग के कैसन बनल बा। इस तरह से तवा पर एकरा के रिंग जौन काट के रखले बानी ओकरा के में सारा कैप्सिकम प्याज के जौन रिंग बना के रखले बानी ओकरा के तवा पर सब बिछा देवे के बा। अब बिछा के चम्मच से खूब सावधानी से जौन ये रिंग बा ओकरा रिंग के अंदर ये जौन अंडा और सब्जी के घोल बना के रखले बानी ओकरा के धीरे धीरे अच्छा से ओकरा में भर देवे के बाटे। भर के और जब एक तरफ बढ़िया से पक जाई, पूरा सिक जाई, ओकरा बाद एकरा के उल्टे के बाद उल्टे के हड़बड़ी नहीं के करे के, ना तो ई खराब हो जाई, टूट जाई। एक बार बढ़िया से सिका जाए गैस के लो टू मीडियम रखे के बाटे। एकरा के तेज़ नहीं के करे के, तेज़ कइले जर जाई और एकदम कम कइले कच्चा रह जाई। देखिए ये तरह से जब लाल लाल हो जाए तब एकरा के सावधानी से पलटे के बाटे। इस तरह से नाश्ता बन के तैयार हो जाई। बहुत ही जल्दी और बहुत हेल्दी नाश्ता बा। छोटा लइकन के तो बहुते पसंद आवेला। ये टिफ़िन में भी देहल जा सकता लइकन के बना के। एक बार इस तरह से रउआ लोग ज़रूर बनाई और हमरा के कमेंट्स में बताई रउआ लोग के कैसन बनल बाटे। अगर हमरा वीडियो के रउआ लोग यूट्यूब पे देखतानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली। फेसबुक पे देखतानी तो पेज के फॉलो कर ली। यही तरह से नया नया रेसिपी लेके हम आवत रहेनी रउआ लोग खातिर। मिलतानी अगला वीडियो के साथ। थैंक यू।